प्यारे बच्चों, अस्सलाम वालेकुम। आज हम शबीब रज़वी की गज़ल नंबर 1 पढ़ेंगे। गज़ल नंबर 1 जो आपकी किताब में सफ़े नंबर 158 पर शामिल है। पहली गज़ल का पहला शेर, किताब बंद सही हर्फ तर खुला रखना, मुबासे का हमेशा ही दर खुला रखना। किताब बंद सही हर्फ तर खुला रखना। ये हर्फ तर गुफ्तगू को कहते हैं, कलाम को कहते हैं। हर्फ तर गुफ्तगू को कहते हैं, कलाम को कहते हैं, यानी कलाम करना, गुफ्तगू करना। किताब बंद सही हर्फ तर खुला रखना, मुबासे का हमेशा ही दर खुला रखना। यानी शायर शबीब रज़वी अपनी इस गज़ल के मतले में फरमाते हैं कि हमें चाहिए कि गुफ्तगू और बातचीत का दरवाज़ा हमेशा से ही खुला रखना चाहिए। हमें गुफ्तगू और बातचीत का दरवाज़ा बंद नहीं करना चाहिए, बल्कि हमेशा से खुला रखना चाहिए, क्योंकि बातचीत करने से इंसानों में शुकूक और शुबहात दूर हो जाते हैं। अगर हम खामोश रहें और कुछ न बोलें, इन चीजों से दिलों में इख्तिलाफात और खदशात बढ़ते रहते हैं। इसलिए बेहतर इसी में है कि हम बातचीत का दरवाजा एक दूसरे के साथ खुला रखें, मुबासे का दरवाजा खुला रखें और हमेशा एक दूसरे से बातचीत करें, डायलॉग करें, कलाम करें एक दूसरे के साथ, ताकि जो इख्तिलाफात होते हैं इंसानों में कभी कभी किसी गलतफहमी की वजह से वो दूर हो जाते हैं। ये वजह है कि शायर ने कहा, किताब बंद सही हर्फ तर खुला रखना, मुबासे का हमेशा ही दर खुला रखना। दूसरा शेर है, सुकूती शब से भी उक्ता के लौट सकता हूं, सुकूती शब से भी उक्ता के लौट सकता हूं, मैं कह के आया हूं बच्चों से घर खुला रखना। सुकूती शब, यहां मैंने लिखा है सुकूती शब, सुकूती शब, रात की तारीकी, रात की खामोशी, सुकूत रात की खामोशी, उकता जाना, तंग आ जाना। यानी सुकूती शब से भी, यानी रात की खामोशी की वजह से उकता के यानी तंग आकर लौट सकता हूं, मैं वापस भी आ सकता हूं। यानी यहां शायर अपनी दिल की बेकरारी और वहशती दिल के सबब घर से तंग आकर, घर छोड़कर कहीं खामोशी में, तन्हाई में चले गए। इसीलिए लिखते हैं कि क्या मालूम कि रात की खामोशी की वजह से तंग आकर मैं फिर घर की तरफ चल न सकूं, मैं फिर घर की तरफ लौट न सकूं। इसीलिए मैंने अपने बच्चों से कह के रख दिया है कि घर का दरवाजा खुला रखना। सुकूती शब से भी उकता के लौट सकता हूं, यानी रात की खामोशी की वजह से, रात के सन्नाटे की वजह से तंग आकर मैं इस तन्हाई से घर भी लौट सकता हूं, वापस भी आ सकता हूं। इसीलिए मैं कह के आया हूं बच्चों से कि घर खुला रखना। इसलिए मैंने अपने बच्चों से कह के रख दिया है कि अपने घर के दरवाजे मेरे लिए खुला रखना। तीसरा शेर है, हमारी शर्त कि हम पे हो साया रहमत, तुम्हारी जिद है कि कोफे में सर खुला रखना। यहां शायर ने वाक़े करबला की तरफ इशारा करते हुए फरमाया कि कोफा वही शहर है
جہاں امام حسین کی بہن حضرت زینب کو یزیدیوں نے ننگے سر چلنے پر مجبور کر دیا. اس شعر میں شاعر خدا سے مخاطب ہو کر کہتے ہیں ہماری شرط کہ ہم پہ ہو سایہ رحمت. یعنی اس شعر میں شاعر خدا سے مخاطب ہو کر کہتے ہیں کہ ہم چاہتے ہیں کہ ہم چاہتے کچھ اور ہیں لیکن تمہیں کچھ اور منظور ہوتا ہے. ہم تو سایہ رحمت کی امید رکھتے ہیں آپ سے. ہم تو اللہ سے سایہ رحمت کی امید رکھتے ہیں لیکن تم تو ہمیں کوفہ میں سر کھلا رکھنے پر مجبور کر دیتے. یعنی جو کچھ ہم خدا سے منشا رکھتے ہیں لیکن ہوتا کچھ اور ہے. چوتھا شعر ہے شکستگی ہوئی ظاہر تو موت لازم ہے. کھلی ہواؤں کے دھارے پہ پر کھلا رکھنا. پر یعنی پرواز. یعنی شاعر ہمیں اس شعر میں جوش اور ولولہ دینا چاہتا ہے. وہ چاہتا ہے کہ ہم اپنی زندگی میں جدوجہد کے ساتھ، ہمت کے ساتھ اور جرت کے ساتھ زندہ رہیں. شاعر کے مطابق چلتے رہنا ہی زندگی ہے، کوشش کرنے میں ہی زندگی ہے، جدوجہد کرنے میں ہی زندگی ہے. لیکن جب ان میں شکستگی آ جائے، جب ان میں کمی آ جائے تو وہی تو انسان کے لیے موت ہے. اس لیے شاعر چاہتا ہے کہ زندہ رہنے کے لیے ضروری ہے کہ وہ اپنے پروں کو پرواز کے لیے کھول کے رکھے. آخری شعر ہے کسی کا ہاتھ بڑھے یا کھچے یہ اس کا نصیب. ہمارا فرض ہے کہ دست ہنر کھلا رکھنا. دست ہنر کا ہاتھ یعنی ہنرمند ہاتھ. شاعر یہاں یہ کہنا چاہتا ہے کہ ہم اپنے اشعاروں کے ذریعے سچی اور مفید باتیں کہتے رہیں گے. ہم تو سچائی کی طرف لوگوں کو دعوت دیتے رہیں گے. اب آگے ان کی مرضی ہے، لوگوں کی مرضی ہے کہ وہ میری ان باتوں سے فیض یاب ہوں گے، فائدہ اٹھائیں گے یا نہیں. یہ لوگوں کی مرضی ہے. لیکن ہمارا تو کام ہے جلاتے رہیں چراغ، راستے میں چاہے دوست یا دشمن کا گھر ملے. یعنی شاعر اپنا دست ہنر والے ہاتھ کھلا رکھنا چاہتے ہیں. اب تو آگے لوگوں کی مرضی ہے وہ فائدہ اٹھائے یا نہ اٹھائے، یہ تو ان کی مرضی ہے.